होरमारिन जोहार अरा ओलग्गी। ई वीडियो नू नाम इन्ना एरोत जैक बोर्ड 2022 क्लास 10th गही कुँड़ुख़ ऑब्जेक्टिव क्वेश्चन। इय्या नाम एरोत 40 गो कुँड़ुख़ ऑब्जेक्टिव क्वेश्चन। और क्लास 10th आबर नीम कै गो कोड़े कमचका रअदर अदिन कमेंट नना की जरूर तेंगके कमेंट बॉक्स नू। मेन्ता चिच्चका रअदस गुमला जिला ती ओन्टा सचिन नामे बाबूस चिच्चका रअदस। तो एरदत नाम गुचा कुँड़ुख़ ऑब्जेक्टिव क्वेश्चन। जैक बोर्ड 2022 गही कुँड़ुख़ सब्जेक्ट जे ऑब्जेक्टिव क्वेश्चन रई, इदिन नाम एरदत होले। तो ऑब्जेक्टिव क्वेश्चन गही पहला क्वेश्चन रई, पहला क्वेश्चन रई का, महरस अरा भगतस टीपन टूड़ुस गही नामे तेंगा। तो महरस अरा भगतस टीप गही टूड़ुस ने इतालदस। तो ऑप्शन नंबर 1, इग्नासियुस खलखो, इग्नासियुस खलखो। अम रई, हाँ, दूसरा नंबर क्वेश्चन, दूसरा नंबर क्वेश्चन नू रई, कुड़ी नामे, कुड़ी नामे गही पद्दा एका पहटा नू रई। कुड़ी नामे गही पद्दा एका पहटा नू रई। तो एका पहटा नू रई, तो इद रई ऑप्शन नंबर 3, बरवे पहटा नू। अन्नेम नेक्स्ट रई, तीसरा नंबर क्वेश्चन, कुड़ी पद्दा ता महरस गे एन्देर नामे। तो कुड़ी पद्दा ता जे महरस रहचस, आस गही नामे रई जीतू, ऑप्शन नंबर A। फिर अन्नेम छैना भैना, छैना भैना गही खीरी एका पद्दा ता तली। तो छैना भैना खीरी गही पद्दा रई ईद लाही पोखर, लाही पोखर पद्दा गही नामे छैना भैना। नेक्स्ट अन्नेम रई क्वेश्चन नंबर 5, छैना भैना गे एन्देर आलो नमजद रहचा। मतलब छैना भैना जे रहचा एन्देर आलो गही नमजद रहचा, तो ओन्टा पोखारी रई इय्या, ऑप्शन नंबर 2। आ पोखारी नू मला छैना भैना मनी, तो ऑप्शन नंबर 2। छठा क्वेश्चन, बाप रे, हाँ, एन्देर रई, बाप रे दैया नेला गा भोटांग कालोन ने बाचा। बाप रे दैया नेला गा भोटांग कालोन ने बाचकी रहचा, तो सकलस बाचका रहचस। नेक्स्ट रई सातवाँ नंबर क्वेश्चन, अक्कुन किर्रोस, जैसे अक्कुन किर्रोस, अक्कुन किर्रोस बाच बाच होरमर नेकन खापा लगिया। जैसे ईद हूँ छैना भैना टीप ता दिम हकी। तो नलका बीचका ख़ोख़ा माख़ा बीरी आधा इदी माख़ास कादस ने सकलस। अब पोखर हेद्देम कि एन मल एल्चदन बदस दरा। मतलब आस डिडगर आलस रअदस मल, एल्चो आल रअदस मला। क्वेश्चन याद हो रई अदिन एरोत। तो अक्कु किर्रोस, अक्कु किर्रोस बअर दरा, नला बेचा उरुक्कर रहचर, तोका बेचा अबड़र दिम एरा लियर होले नेकन सकलस गही असरा एरा लियर, आस गही नामे रई सकल। ऑप्शन नंबर 3। आठवाँ नंबर क्वेश्चन, सकलस एका लेखा आलस रहचस। तो आस एका लेखा आलस रहचस, तो मल एल्चु रहचस आलस। औंगे तो चल केरका रहचस आस। आ पोखर गुसन, छैना भैना पोखर गुसन, लाही पोखर गुसन। नेक्स्ट क्वेश्चन एरोत नाम। नेक्स्ट क्वेश्चन रई, लोधरर अरा असुरर उल्ला माख़ा एन्देर नना लगियर। तो लोधरर अरा असुरर बाचका रअदर, अबड़र उल्ला माख़ा एन्देर ननर, तो पन्ना धुकआ लियर। ठीक रई, ऑप्शन नंबर 4। फिर लोधरर अरा असुरर तिम रई, और ओन्टा क्वेश्चन मेन्ता, धर्मेस गही घोड़ो एन्देर गे दना पानी मल मोख़ा लगिया। धर्मेस गही घोड़ो एन्देर गे दना पानी मल मोख़ा लगिया, तो अबड़र लोधरर अरा असुरर रहचर, मतलब उल्ला माख़ा पन्ना धुकआ लियर, तो धुंगा धुंगा गोट्टे मंजा केरकी चा, धुंगा धुंगा मतलब मोजखा, तो मेरखा नू मोजखा निंदिया केरकी चा, तो धर्मेस गही घोड़ो हंसराज और पंखराज मल मेनी। नेक्स्ट क्वेश्चन रई 11 नंबर, कैलस अरा बंकी टीपन टूड़का आलस गही नामे एन्दरा रई या तो एन्देर नामे रई, एन्देर नामे तली। तो कैलस अरा बंकी टीपन ने टूड़की रई? तो इदिन टूड़का रअदस ऑप्शन नंबर 3, जूलियस तिग्गा। और नेक्स्ट रई होले क्वेश्चन नंबर 12, बंकी एका बेलस गही बीड़ी रहचा? तो एरा मइय्याँ इसानुम टूड़का रहचा होले, इसानुम टूड़का रई, कैलस अरा बंकी टीपन ने टूड़की रई, तो बंकी नेखा रओ, कैलस गही दिम मा रओ याद, बीड़ी। तो कैलस गही बीड़ी रहचा याद। बंकी एका बेलस गही बीड़ी रहचा, तो कैला बेलस गही। नेक्स्ट क्वेश्चन रई, क्वेश्चन नंबर 13, बंकी एका लेखा आली रहचा? तो बंकी एका लेखा आली रहचा, तो उल्ला माखा एन्देर ननालिया, धर्मेसिन गोहरारते रआलिया, यानी कि भक्ति आली रहचकी रहचा आद हूँ। ऑप्शन नंबर 4, 13 गही। फिर अन्नेम रई नेक्स्ट, पुरखा डहरे, ईद डंडी पुथी तरती रई ईद। पुरखा डहरे एन्दरन बाचका रई? पुरखा डहरे एन्दरन बाचका रई? तो उसा डहरेन तो मल बाचका रओ। एकदन बाचका रई, ऑप्शन नंबर 2, भाखा अरा रीतन, यानी कि भाखा सिखरआ, जैसे बाचका रई मला, भाखा मल बओर होले, भाखा मुंजरओ कालो, और रीति रिवाज नू मल चलरओर होले, तंगआ रीति रिवाज हूँ मुंजरओ कालो, औंगे पुरखा डहरे एन्दरन तिंगी, भाखा अरा रीतन। फिर नेक्स्ट एन्नेम, पुरखा डहरे टीप नू एन्देर मन्न ती लूर अंगिया गे बाचका रई? तो पुरखा डहरे डंडी पचके पुथी रई निम्है दे होले, होले अइय्या एका मन्न ती लूर अंगिया बाचका रई तो भुट्टंगलो मन्न ती। एकाजम भुट्टंगलो, एकाजम फुट्टलगो बअनर, लेकिन पुथी नू भुट्टंगलो दिम टूड़का रई। भुट्टंगलो मतलब फुट्टलगो। तो भुट्टंगलो मन्न ती एन्दरा बाचका रई, लूर अंगिया गे बाचका रई डंडी नू, पुरखा डहरे डंडी नू। अइय्या आद एख़ ननी बिड़ना बेरा, फिर अइय्या ता अड़ख़ान हूँ मोख़नर, और मतलब अइय्या ती एन्दरा एन्दरा फायदा मनी अदिन हूँ तिंगका रई होले, औंगे बअनर कि अब भुट्टंगलो मन्न लेखा लूर अंगिया बअर दरा। कुके जिनगु नू अयंग तंगआ ख़द्दन एकासे परदई? कुके जिनगी नू अयंग तंगआ ख़द्दन एकासे परदई? तो ओन्टा रई, ईद हूँ डंडी तिम रई, तो एकासे ओन्ती मोख़ती रई परदई, तो ईद हूँ एन्दरा ओन्ती मोख़ती रई परदई, तो लेटे डम्बुआ, ऑप्शन नंबर फर्स्ट, पहला, लेटे डम्बुआ मोख़तअर दरा परदई। नेक्स्ट अन्नेम रई 17 नंबर, नीम एवंदा ख़न्दरदर टीप रई ईद, नीम एवंदा ख़न्दरदर टीप टूड़ुस गही नामे तेंगा। तो नीम एवंदा ख़न्दरदर ई टीपन टूड़का रअदस, ऑप्शन नंबर 3। ऑप्शन नंबर 3, भांति प्रकाश तिर्की। ईस ही नामे भांति मल्ला, शांति प्रकाश तिर्की मन्ना चाही, लेकिन इसे पुथी नू रई शांति प्रकाश तिर्की है मला, लेकिन इसन टूड़का रई भांति प्रकाश तिर्की होले। 18 नंबर क्वेश्चन रई, चोन्हा नना टीपन ने टूड़की रई? तो टीप रई चोन्हा नना। तो ई चोन्हा नना टीपन ने टूड़की रई, तो ऑप्शन नंबर 2, डॉक्टर निर्मल मिंज। नेक्स्ट रई 19 नंबर, चोन्हा नना टीप नू अयंग नेकन चोन्हा ननी? तो चोन्हा नना टीप नू अयंग नेकन चोन्हा ननी, तो नेकन ननो, आद ख़द्दन ननी, ठीक मला। अयंगन ने ननी, बंगस रअदस, अयंग नेकन ननी, तो ख़द्दरिन ननी, और ख़द्दर भैया बहिन तामिम नन्नर, मतलब एन्ने कत्था तिंकर ई डंडिन होले। फिर नेक्स्ट रई 20 नंबर क्वेश्चन, एका बेड़न धूली बेड़ा बाचका रई? तो धूली बेड़ा एका बेड़न बाचका रई? तो ऑप्शन नंबर 3, ऑप्शन नंबर 3, ख़द्द परियन बाचका रई। इय्या मला धूली नू मुरुख बेचना रई, एका ने मन अन्ने। औंगे धूली बेड़ा बाचका रई ख़द्द परियन। फिर नेक्स्ट क्वेश्चन रई, क्वेश्चन नंबर 21, पिंजका एवंदा गोटंग मनी? पिंजका संज्ञा कितने प्रकार के होते हैं? तो पिंजका एवंदा गोटंग मनी, पंचे गोटंग मनी, ऑप्शन नंबर 4। एका पिंजका ती एकअम ओन्टा आलोन टिपटिपउआ अख़तारई, अदिन एन्दरा बअनर? तो एका ती ओन्टा आलोन टिपटिपउआ अख़तारई, अदिन बअनर नामे पिंजका। जे बुधु भगत बाचका ती एकन अख़तारई, बुधु भगतासिन, बीर बुधु भगतासिन। अन्नेम रई क्वेश्चन नंबर 23। एका पिंजका ती आ मैदका, मतलब उसी प्रकार के, आ मैदका मतलब उसी प्रकार के, ढेर आलोन अख़तारई, अदिन एन्दरा बअनर? तो अदिन बअनर गैरह पिंजका। एन्दरा बअनर? ऑप्शन नंबर 1, गैरह पिंजका। नेक्स्ट रई फिर 24 नंबर क्वेश्चन। जतरा अरा पेठ एका पिंजका गही नमुद तली। तो जतरा अरा पेठ ओन्टा आलर तो लग्गी, मल लग्गी, ढेरे बग्गे आलर रअनर, ठीक मला, ढेरे बग्गे आलर रअनर, औंगे आद एन्दर नू बरओ, ऑप्शन नंबर 4, गोठ पिंजका नू, गोठ मतलब समूह। फिर नेक्स्ट क्वेश्चन एरदत, क्वेश्चन नंबर 25। नड़ी अरा मेच्छा एका पिंजका गही नमुद हिके, एका पिंजका गही नमुद तली। तो एका पिंजका गही नमुद तली, मतलब उदाहरण एका पिंजका गही हिके, तो नड़ी अरा चेंप मनगुन पिंजका गही हिके। ऑप्शन नंबर 3, मनगुन पिंजका मतलब गुणवाचक संज्ञा। फिर नेक्स्ट रई क्वेश्चन नंबर 26, कुँड़ुख़ नू मेद एवंदा गोटंग मनी? मेद मतलब लिंग। कुँड़ुख़ नू एवंदा गोटंग मनी? तो मूंद गोटंग। मुक मेद, मेत मेद अरा आलो मेद। क्वेश्चन नंबर 27, आलस बक गही मुक मेद एन्दरा मनो, मतलब आलस गही स्त्रीलिंग एन्दरा मनो? तो आलस गही मुक मेद एन्दरा मनो? आली, ऑप्शन नंबर 1। नेक्स्ट रई क्वेश्चन नंबर 28, ईस बरदस, मतलब ईस बरदस गही मुक मेद एन्दर मनो? ईस बरदस ईद मेतस गे पत्त गे बाचका रई, तो मुक्का गे एन्दरा मनो? ईद बरई, ऑप्शन नंबर चौथा, ईद बरई। नेक्स्ट रई 29 नंबर क्वेश्चन, ओन्द्रआ बक गही मेत मेद एन्दरा मनो? ओन्द्रआ बक गही मेत मेद। तो ओन्द्रआ बक गही मेत मेद एन्दरा मनो कालो? मेत मतलब पुलिंग। तो ओन्द्रस, एन्दरा मनो? ओन्द्रस, ऑप्शन नंबर 4। नेक्स्ट रई फिर, काला लगी गही मेत मेद एन्दरा मनो? काला लगी, स्त्रीलिंग नू रई। काला लगी, तो अदी मेत मेद एन्दरा मनो कालो? तो काला लगदस, स एरा लगदस। काला लगदस। फिर अन्नेम रई क्वेश्चन नंबर 31, अड़खा बअना, अड़खा बअना गही एकदा तली चाजा। अड़खा बअना गही एकदा तली मतलब इदी गही अर्थ एन्दरा मनी, बैतुर्रा हिकी मला, बैतुर्रा हिकी। अड़खा बअना मतलब मनी मंडी बअना, इसन मंडी मनो होले मंडी टूड़का रई, मंडी बअना मनी खाली, मंडी ओन्ना, सॉरी, मंडी ओन्ना मनी, मंडी ओन्ना। Option number first. फिर 32 नंबर क्वेश्चन, अंगली एदना गही माने एकदा मनो, एकदा तली तेंगा चाजा। तो अंगली एदना, इदी गही मतलब मनी एन्दरा मनो कालो, धीरा बअना मनो, इसन छीरा बअना टूड़का रई, धीरा बअना मन्ना चाही। जैसे बअदत मला, एरोन तेखला निंगन, लड़दनर दू झन आलर होले एन्दर बअनर, एरोन तेखला निंगन, उंगली ननर दरा, तो धीरा बअना। अन्नेम नेक्स्ट क्वेश्चन रई फिर, क्वेश्चन नंबर 33, कत्थन खोट्टना, कत्थन खोट्टना गही माने एन्दरा मनो कालो? ऑप्शन नंबर फर्स्ट, कत्थन तेंगना, जैसे नेखा दिम कत्था तेंगना होले बअनर, एंग्है कत्थन असन खुटकी चिके मला बअर दरा। तो कत्था खोट्टना मतलब कत्था तेंगना। फिर क्वेश्चन नंबर 34, एड़पा खोट्टना, एड़पा खोट्टना गही माने एकदा तली चाजा। तो एड़पा खोटना गही माने मनी ऑप्शन नंबर दूसरा, जुदा मन्ना। एड़पा खोटना गही माने जुदा मन्ना। नेक्स्ट रई क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 35 कि ख़न्न एख़ना, ख़न्न एख़ना गही माने एकदा तली चाजा। ख़न्न एख़ना गही माने मनी ऑप्शन नंबर 3, सथारना। नेक्स्ट क्वेश्चन रई 36 नंबर, मैं जाता हूँ गही कुँड़ुख़ एन्देर मनो। मैं जाता हूँ हिन्दी नू टूड़का रई, इदिन कुँड़ुख़ नू एन्देर बओत तो एन कादन। ऑप्शन नंबर दूसरा। फिर अन्ने मा मेन्ता रई होले क्वेश्चन नंबर 37, वह अच्छा है, वह अच्छा है गही कुँड़ुख़ एन्देर मनो। तो वह अच्छा है गही एन्देर मनो, आद दौ रई। ठीक है, एन्देर मनो कालो, आद दौ रई, दौ मतलब अच्छा। फिर नेक्स्ट नंबर 38 नंबर क्वेश्चन, यहाँ आओ गही कुँड़ुख़ एन्देर मनो तेंगा। तो यहाँ आओ गही कुँड़ुख़ एन्देर मनो कालो, ऑप्शन नंबर तीसरा, इसन बरा। नेक्स्ट क्वेश्चन है, नेक्स्ट क्वेश्चन रई 39 नंबर, आप कौन हो गही कुँड़ुख़ एन्देर मनो। तो आप कौन हो गही कुँड़ुख़ एन्देर मनो कालो, ऑप्शन नंबर चौथा, नीन ने तलदय। फिर अन्ने रई क्वेश्चन नंबर 40, ईद पच्चा तली गही हिन्दी एन्देर मनो। अब इसन हिन्दी मेंजा इच्छा। ईद पच्चा तली, इदी गही हिन्दी एन्देर मनो कालो, ऑप्शन नंबर फर्स्ट, यह पुराना है। ई वीडियो नू ईरकत नाम जैक बोर्ड 2022 ता ऑब्जेक्टिव क्वेश्चन क्लास 10th ता। ने कई गो सही नंजकर कमेंट नना के जरूर कमेंट बॉक्स नू तेंगके क्लास 10th ता बोर। और ने चैनल नू पुना रअदर बर चैनल लाइक सब्सक्राइब नना चिआ ताकि एन्ने वीडियो ख़क्खरते रओ। तो ई वीडियो नू इवंदम होरमारिन जोहार।